मसाला तैयार करना, दोना पत्तल, कागज के थैली होगे, माचिस बनाना, अगरबत्ती बनाना, अचार पापड़, बड़ी बिजौरी होगे, ये सब कुटीर उद्योग के श्रेणी म आथे। ये व्यवसाय के खास बात आवय कि एला बहुत कम लागत म शुरू किए जा सकथे। मान लो पैसा कौड़ी भी नइ हे, त सरकार द्वारा बहुत कम ब्याज दर म लोन के संग अनुदान के भी सुविधा हवय, या कई प्रकार के सरकारी योजना भी चलथे, ओकरो लाभ ले सकथन। बहिनी हो, बड़े-बड़े उद्योग धंधा लगाए बर पैसा, जमीन, मनखे, माने सबो के जरूरत पड़थे, जौन सबो मनखे के बस म नइ रहय। दूसर बात, किसानी बूता ह भी बारहों महीना नइ चलय, त ए दृष्टि ले भी खेती किसानी करत संग म खाली दिन म कहूँ छोटे-मोटे व्यवसाय करके अपन आमदनी ल बढ़ा सकथन अउ हाँसी खुशी गीत सुनत अपन जिनगी ल बिता सकथन। त आवव सुनन ये सुमधुर गीत ल, जौन ल स्वर दे हवय बसंती देवार अउ उंकर संगवारी मन। बहिनी हो, नारी के कई ठन रूप होथे। कभू लइका के महतारी बन जाथे, त कभू पति के अर्धांगिनी, त कभू भइया के दुलौरिन बहिनी। सही कहन त एक नारी हर अपन हर रिश्ता ला मजबूती ले निभावत आवत हे। वइसे तो नारी के पूजा माँ दुर्गा, काली, माँ सरस्वती के रूप म आदिकाल ले होवत आवत हे। फेर कहूँ-कहूँ काल म ओमन ला अपमान के घूंट घलो पिए बर लागिस। समय-समय म जादा अत्याचार बाढ़े ले रानी लक्ष्मीबाई, दुर्गावती, अहिल्याबाई, जीजाबाई जइसन महान विभूति मन आगू आके सच्चाई के घलो सामना करिन। कहे के मतलब, हर काल परिस्थिति म भारतीय नारी घर परिवार के संग समाज या देश धर्म बर अपन जिम्मेदारी ला निभावत आवत हे। बहिनी हो, ये जरूरी नइ हे कि हर नारी इतिहास रचे। घर परिवार, आस पड़ोस ला भी खुश रखना बहुते बड़े जिम्मेदारी होथे। अब आवव, इही विषय म सुनथन वार्ता। वार्ता के विषय हवय घर परिवार म संतुलन अउ नारी, जेकर वार्ताकार हे श्रीमती सुषमा साहू। नारी बिन ये जग नहीं, नारी हे आधार, बिन नारी के जान लो, होथे घर अंधियार। राम राम संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी के जय हो। कहे जथे नर अउ नारी परिवार के स्तंभ होथे। दुनों झन के प्रयास ले परिवार बनथे अउ चलथे। तभो ले परिवार के जिम्मेदारी के, व्यवस्था के दायित्व नारीच के कंधा में आथे। नारी हा परिवार बर शक्ति स्वरूपा होथे। परिवार के दायित्व ला निभाए बर जेन कुशलता अउ दक्षता के आवश्यकता होथे, वो हा पुरुष मन म थोकन कम देखे बर मिलथे। घर परिवार के वातावरण हा नारी के व्यवहार ले निर्भर करथे। नारी जन्मदात्री हरे। लइका मन के जनम अउ लालन पालन ओकरेच हाथ म होथे। महतारी ह अपन मया के अछरा में लइका मन ला जेन बने बने संस्कार देथे, वो ह जिनगी भर ओकर लइका मन के संघरा म रहिथे अउ बरोबर वोला रद्दा देखावत रहिथे। अब कौरव अउ पांडवच मन ला ले लव। कौरव मन 100 झन भाई रिहिस अउ पांडव मन पांचे झन। फेर कौरव मन के का हाल होइस अउ पांडव मन के का? कौरव मन अधरम के रद्दा म रेंगिस अउ पांडव मन धरम के। काबर कि कौरव मन के महतारी माता गांधारी अपन आँखी म पट्टी बांध के अपन पत्नी धरम ला तो बढ़िया निभाइस, फेर कभू ये जाने के कोशिश नइ करिस कि वोकर लइका मन ह करत हे, का करत हे, काकर संगत म हाबे अउ का सीखत हे, त संस्कार कहाँ ले आतिस? दूसर डहार पांडव मन ला बिपत काल म तको अपन महतारी के संस्कार, मार्गदर्शन, नीति अनीति, धरम अधरम के सीख मिलत रिहिस। तेकर सेती पांडव मन सदा संस्कारित बन के मानवता बर आदर्श बनिस अउ कौरव मन संस्कारहीन होए के सेती अपन वंश ला कलंकित करिस। नारी ला परिवार के हृदय या केंद्र कहे जाथे। परिवार में संतुलन ह नारी या गृहिणीच पर निर्भर करथे। घर परिवार जेन ह हमन ला आज सुग्घर अउ व्यवस्थित दिखथे, ते ह बिन नारी के अधूरा कस लागथे। नर अउ नारी के जोड़ी बनत साठ परिवार के नेव बन जथे। फेर परिवार के धुरी तो नारीच होथे, काबर कि घर परिवार के भीतरी व्यवस्था ल लेके परिवार म सुख शांति अउ सबो लोगन मन म आपसी तालमेल के वातावरण ल तो नारीच ह बना के राखथे। तेकर सेती तो नारी मन बर सुगृहिणी, गृहलक्ष्मी, गृह स्वामिनी सरीके संबोधन जोड़े गे हाबे। नारी सृजन करथे, ममता, दया अउ करुणा के गुण ला अपन संतान मन में देथे। नारी नारायणी कहे जथे, तेकरे सेती तो नारी मन के पूजा होथे। नारी हा परिवार म जेन भी रूप म होथे, चाहे बेटी, माँ, बहिनी, पत्नी, अपन परिवार के वातावरण ला जरूर प्रभावित करथे। कारण इही हरे कि पुरुष मन ह तो अपन दायित्व ला निभाए बर दिन भर या कहे जा सकथे कि जादा ले जादा बेरा तो घर ले बाहिर म रहिथे, अउ सियान या असमर्थ मन घर म रहिथे, तभो ले घर के वातावरण म कोनो आँच नइ आवन देय। ममता, करुणा, कोमलता के भाव के सेती नारी मन घर परिवार के लोगन के जादा तीर म होथे, सबके जोखा करत परिवार म संतुलन बनाए राखथे। कभू परिवार के कोनो मनखे मन म कोनो गलत संगत म या कोनो गलत वातावरण म चल पड़थे, त अपन परिवार ला बचाए बर नारी ह मजबूत ढाल बन के खड़े हो जथे। हमन सब्बो झन जानत हन कि परिवार ह प्रथम पाठशाला होथे अउ महतारी ह वो पाठशाला के प्रथम गुरु। बहिनी हो, शिवाजी के पिताजी ह मुगल राजा के दरबार म नौकरी करत रिहिस। उकर सबे बात ला माने, जइसन वो मन कहे तइसने करे, अउ चाहे कि ओकर बेटा शिवाजी घलोक ओकरे रद्दा म चले। फेर महतारी जीजाबाई ह अपन लइका शिवाजी ला एक स्वतंत्र योद्धा बनाए बर चाहत रिहिस, त ओकर बर सब्बो जतन ला करिस, उदिम ला करिस, सबे प्रकार के सावधानी ला बरतिस अउ अपन संतान ला अपन पति अउ मुगल साम्राज्य के गुलामी ले बचा के राखिस। माता जीजाबाई ह अपन बेटा शिवाजी ला अइसन सांचा म ढालिस कि आज भी ओला हमन आदर्श महतारी के रूप में जानत हन। ये ह सुने म आश्चर्यजनक लागथे कि पिता जेकर बर कृतज्ञ हो, जेकर रोटी खावत रहे अउ ये भी चाहत रहे कि ओकर संतान ओकरे बताए रद्दा म रेंगे, ओकरे असन बने, फेर भी संतान अगर विपरीत दिशा म चले बर लागे, अगलेच मनोभूमि वाला बन जाए, ये सब तो एक माँ के महत्व अउ व्यक्तित्व ला देखत हुए अस्वाभाविक नइ हे। स्वामी विवेकानंद ह नारी मन के संदर्भ म भारतीय नारी ला आदर्श बतात हुए कहे हे कि हे भारत भुइयां, तुमन झन भूलहू कि तुम्हर नारी मन के आदर्श सीता अउ सावित्री ए। एला झन भूलहू कि तुम्हर पूरा मानव समाज ह एक नारी शक्ति रूपी महामाया के छत्र छाया म हे। आदिम युग म हमर मानव समाज बर नर अउ नारी म कोनो भेदभाव नइ रिहिस। दुनों झन संगे म शिकार करे बर जाए, संगे म खाए अउ संगे म रहाए। लइका ला जनम दे के वरदान प्रकृति ह नारी ला दे हे। शिशु के लालन पालन के दायित्व के सेती कालांतर म नारी मन के भूमिका घर के चार दीवारी या कहय तो अपन घर परिवार तक सीमित के रहिगे, जेन ह परिवार के संतुलन बर जरूरी घलोक रिहिस अउ समाज के विकास म सहायक घलो होइस। राष्ट्र के निर्माण म स्त्री मन के सबले बड़े योगदान घर परिवार ला संभाले के, देख-रेख के रूप म सदा रिहिस। अउ आज के बेला ला देखव, कइसे हमर बहिनी बेटी मन घर परिवार के देख-रेख ला बरोबर करत हे अउ छोटे बड़े काम ला करत करत अपन परिवार अउ देश के मान ला बढ़ावत हे अउ विकास म सहायक बनत हे। आज देखथन कि सरोजिनी नायडू, इंदिरा गांधी, मेरी कॉम, निर्मला सीतारमन, किरण बेदी, कल्पना चावला, महादेवी वर्मा, साक्षी मलिक, सानिया मिर्जा, ये मन सब शिक्षा, राजनीति, तकनीकी विज्ञान, सैन्य सुरक्षा, खेल, कला, संस्कृति सरीखे सबो क्षेत्र म पुरुष मन के संगे संग म कमात हे अउ अपन अपन देश के नाम ला रोशन करके संगे म देश के विकास म सहायक बनत हे। चंद्रयान सरीखे बड़े-बड़े अंतरिक्ष यान के निर्माण, संचालन अउ सुरक्षित विस्थापन तक ला करे के हौसला ला राखत हे अउ सफल होवत हे। अभीच-अभीच के बात ए, कइसे हमर छत्तीसगढ़ के बहिनी मन ह गोबर ले दिया ला बनइस अउ अपन गांव शहरच म नहीं, पूरा देश, इहां तक के विदेश म तक निर्यात करे अउ अपन काम ला लघु उद्योग के रूप देके अपन परिवार अउ देश के विकास म सहायक बने हन। कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम है नारी, जन को जीवन देने वाली, मौत भी तुझसे है हारी। एमा कोनो दू राय नइये, ये परिवार रूपी गाड़ी बर नर अउ नारी ह पहिया हे। दुनों झन के संतुलन बनाए राखही, तभे तो गाड़ी बने चलही अउ आगे बढ़त जाही। फेर नारी वो सनातन शक्ति ए, जेन आदिकाल ले पारिवारिक अउ सामाजिक दायित्व ला निभावत आवत हे। नारी हा परिवार के लोगन मन के सुख सुविधा बर सब्बो जतन ला करथे, उकर मन मा नवा जीवन अउ नवा स्फूर्ति ला जगाए राखथे। परिवार के लोगन मन ला गृहस्थी म रहे बर आकर्षित अउ प्रेरित करथे। घर परिवार म संतुलन बनाए राखे बर आत्मीयता, सहिष्णुता अउ करुणा के मूर्ति बन के नारी ह परिवार के लोगन म समरसता के प्रवाह भरथे। नारी जग की तारिणी, करते सब सम्मान, नारी से परिवार बने, करे सब गुणगान। धन्यवाद। बहिनी हो, परिवार रहे म सुख दुख तो लगे रहिथे ना। सबो दिन काकरो भी बरोबर नइ बीतय। भई, पुरुष वर्ग ह कमाए ल जानही, फेर घर परिवार ल कोन ढंग ले चलाना हे, नफा नुकसान ले लेके रिश्ता म लेन देन कइसे करना हे, ये सब तो हम माई लोगन मन ल ही करना रहिथे। अभी आप मन इही विषय म सुनत रहे वार्ता। अब पारी हे गीत संगीत सुने के, त आवव सुनथन ये गीत ल, जउन ल स्वर दे हावय मदन मेहर, ओकर संगवारी मन। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। जिनगी आंसू के धारी हवे। जिनगी आंसू के धारी हवे। मया सबो हा उधारी हवे। मया सबो हा उधारी हवे। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। जंगल म सीता बन के भटके। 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 दुख पीरा दुनों संगे चटके। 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 पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनव कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनव कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनव कहानी। पखरा म अहिल्या जान हवे। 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 नर पाँव जेखर पहिचान हवे। नर पाँव जेखर पहिचान हवे। नर पाँव जेखर पहिचान हवे। घट घट के बरदानी रे नारी के सुनो कहानी। घट घट के बरदानी रे नारी के सुनो कहानी। बहिनी हो, अभी लगातार बारिश के सेती घरो घर म सर्दी जुकाम के बीमारी ह फैले हवय। कहूँ ल कपकपी लेके बुखार आवत हे, त ककरो नाक बहत हे, त कहूँ ल छींक आवत हे, त ककरो मुड़ पिरावत हे। माने हर घर म लोगन मन कहूँ न कहूँ सर्दी जुकाम ले पीड़ित हवय। फेर बहिनी हो, एला हल्का म झन लेवन। का होथे कि हमन डॉक्टर करा जाए के डर म घरे म रखाए दवाई ल खा लेथन। फेर कभू-कभू ठीक घलो हो जाथन, त कभू बीमारी ह अउ जादा बाढ़ जाथे। अउ जादा दिन के बुखार ह डेंगू, मलेरिया या टाइफाइड के रूप घलो लेथे। बहिनी हो, कभू भी बीमारी ला गढ़ाए झन देवन। समय रहते डॉक्टर करा इलाज करा लेवन, ताकि जल्दी स्वस्थ हो सकिन। अउ भाई, स्वस्थ रहे खातिर सबले खास बात हावय, त ओ हे साफ पानी पियन। अउ संग म एहू बात के धियान राखन कि जे मेर पानी भरत हन, जइसे कुआं, नल, बोरिंग, पंप होगे, ओहू मेर ल बने साफ बाहर झाड़ देवन। फेर बहिनी हो, कुआं कहेन, त मोर मन म ख्याल आगे कि हमर देखते देखत कतेक बदलाव आगे ना। जउन कुआं या बावली के पानी ल पिए बर हमन उपयोग म लावन, जउन ल अपन धरोहर समझन, घरो घर म कुआं रहय कहन, अब तो देखे बर नइ मिलय। कहे के मतलब नंदावत जावत हे। बहिनी हो, जुन्ना समय म पानी ल संचित करे के सबले बढ़िया साधन रहय, त ओ हे कुआं, जउन ल सुरक्षित रखना हमर धरम आवय। अब आवव, ये गीत के माध्यम ले चतुर राम साहू, कांति यादव अउ गीता भट्ट मन का संदेश देवत हे, ओहू ल सुन लेवन। जे दिन कुआं ले पानी अटा जाही, तरिया नरवा के पानी सुखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही, ओ दिन कइसे के करबो निस्तार? पानी ला पानी जइसे झन बोहा, पानी ले अवइया पीढ़ी बर बचा। पानी ला पानी जइसे झन बोहा, पानी ले अवइया पीढ़ी बर बचा। जे दिन कुआं ले पानी अटा जाही। पानी के खर्चा ला थोक थोक करव रे, पानी बिना कोनो झन मरव रे। पानी के खर्चा ला थोक थोक करव रे, पानी बिना कोनो झन मरव रे। पानी बिना कोनो झन मरव रे। जे दिन कुआं ले पानी अटा जाही, तरिया नरवा के पानी सुखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही, ओ दिन कइसे के करबो निस्तार? पानी ला पानी जइसे झन बोहा, बहिनी हो, आज के कार्यक्रम आप मन ला कइसे लगिस, जरूर बताहू। एकरे संग अब हमरो जाए के बेरा होवत हे। अब अपन संगवारी रोशनी राठौर ला दव बिदा। राम राम।